तो माता सरस्वती ने स्वर दिए। तो माता सरस्वती ने स्वर दिए कि गुरु ने दिए ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए भैया, कि रूप दिए। ए बनुलाल भैया। हाँ भैया। धन्य हमर भारत बर भाई रे। हाँ भाई। आज छत्तीसगढ़ी प्रदेश स्तरीय आज हमर महोत्सव होत हे। हाँ भैया। ये महोत्सव में आज हाँ। आप हमला सुंदर अकन हाँ भैया। ए नाचा दिखाए के अवसर मिलिस मोर भाई। हाँ भैया। आज ए नाचा में देखे बर मोर दीदी आए हे। हाँ, हाँ। मोर भैया मन आए हे। आए हे। मोर अधिकारी मन आए हे। आए हे। ए भैया मन का कथे रे? का कथे भैया? जतरा मेर के आए देश में भैया, एक ठन गोठिया। हाँ, हाँ। साथ में बरनो भैया घलो का आए हे। एक ठन रामायण के बात बता देते। ओहो। एक ठन महाभारत के गोठ ल गोठिया देते। वाह भैया। ए भवसागर ल तर जथे। मुहूँ ल जोहत हे भैया। ओए। ये दाई अउ भाई अइसन समाज में मुहूँ जोहत हे। जोहत हे मोर भैया। ते रामायण के बात सुन ले। रामायण के बात मोर भाई रे। हाथ जोड़ ले भैया। ये ले भैया। आँखी मुंद दे। मुंद रे जी। अउ नाक के नाक के मुंदा। ए श्वास के गति रे पागल। बाकी बात भैया। हाँ मोर भाई। भगवान से प्रार्थना करथों। हाँ मोर भैया। अरे जेवनी गोड़ उठा। अरे जेवनी गोड़। उठा दे रे। ए दे मोर भैया। ए, दोनों गोड़ उठा। दोनों गोड़ उठा। कन्हे को बड़ा चोट डार कर। ले। राम के नाम सुनो को दोनों गोड़ उठाए बर नइ आए। अब ले भैया, मैं सुनात हूँ। ले मोर भाई रे। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। महेश। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। भरे सभा में लाज ला रखना। बराबर भैया। गौरी सुवन। अरे, धन्य है प्रभु। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर मोर भैया, ओकर दाई नइ रहय ततिक बेर। ओकर दाई नइ रहय ततिक बेर। ओकर दाई नइ रहय ततिक बेर। मैं कहत हँव बढ़िया भगवान के भजन लगात हँव, महाभारत के कथा ला सुनात हँव। त बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय, लइका होय ततक बेर। ओकर दाई नइ रहय। दाई नइ रहय ततक बेर। अरे जइसन नइ होय तइसन बोल बे। अपने रामायण के बात ला बता। अरे रामायण के बात के मोर भाई। ये रामायण भीतरी के बात हे भैया। हाँ। कतेक लिखाय हे ले बता। ये लिखाय हे तेला पढ़े। कतेक लिखाय हे? सुन ले भैया। हाँ। जय समय राम। अच्छा। सीता के त्याग करिस। तोला सब जानत हे। एक निंदा धोबी के कारण हाँ, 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 हाँ। जंगल में लक्ष्मण जी लेके सीता छोड़ दिस। छोड़ दिस मोर बड़े भैया। ओ समय माता सीता कइसे रहिस? कइसे रहय भैया? शीशी। शीशी आधा रहय। जाबे नरवा के ढार के पीबे। आधा शीशी रहय कथे रे। उल्टा नाम जपई जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। समाना कथे भैया। वाल्मीकि के आश्रम में हाँ मोर भाई। नार फूल समेत बेटा आगे। ओहो। जेकर नाम धरिस लव। सही बात हे मोर भैया। जब रेंगे के लइका हो जाथे, हाँ, हाँ, हाँ। ओकर रखवार लगाथे। रखवारी जरूर करथे मोर भाई। वाल्मीकि महाराज ले कथे, नहाय ल जात हों, लइका ल देखबे। हाँ, हाँ, हाँ। वाल्मीकि के ध्यान लग गे। अच्छा। सीता माता नहाय ल गे कि लइका रो रे। रो रे मोर भैया रे। वाल्मीकि के जब ध्यान खुलिस, हाँ मोर भाई। देखिस तो बेटा नइ रहय। नइ हे। वाल्मीकि ला चिंतन हो गे, सीता माता आही, मोर बेटा लव कहाँ हे, पूछही मैं का बताहूँ। का जवाब ले दूहूँ मोर भैया? तुरंत बनइस लइका। का करे? गाड़ी कचरा। गाड़ी कचरा के। घास फूस कथे मोर भैया। रामायण में लिखे घास फूस, ओकरे बनइस लइका, ओहो। तेकर नाम धरिस कुश। अरे, अरे, अरे। नइ जानत ते मोला पूछ। अतना दिन के संगति करत मोर भाई, अतक बड़ विद्वान हे कि तो नइ जानत रहे भनुलाल। भैया? ओए। तब मैं कहेंव त जीसिस नहीं। एकदम फिट जम गे मोर भाई रे। लइका होय त ओकर पापा वो तो राम दरबार में रहिस मोर भाई। अउ सीता माता? वो तो माता नहाय ल गे रहिस रे। भरत पिया रामचंद्र की जय। भैया, एक घड़ी याद हो, बड़ी पुण्य याद हो कि यार। हाँ भैया। तुलसी चर्चा राम की कटी कोटि अपराध। चल भैया। ये दुनिया ले आए पहले भगवान से का वादा करे रहेन? वादा करे। आज दुनिया में आके भुला गेन। भुला गेन भैया। तो भजन कर ले राम के। जतन कर ले भैया गा। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया गा। भैया, ये तन दोबारा नहीं तो मिले, ये तन दोबारा नहीं तो मिले। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया। ये तन दोबारा नहीं तो मिले, ये तन दोबारा नहीं तो मिले। लख चौरासिया भटक भटक के मानुष तन ला पाए हन। अउ जतन कर ले भैया गा। तन दोबारा नहीं तो मिले, तन दोबारा नहीं तो मिले। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। तीनों माय पिला आए। हाँ, हाँ। संगवारी के जगह भुला गे मोर भैया। अरे, अब आओ। जल्दी भुला गे। जल्दी आ, जल्दी भाई, जल्दी आ, जल्दी। ऐसने करथे। आओ, से आओ। आई हो। आवत हे? आवत हे यार। कहाँ हे? हे, हे। जय हो। पानी कहिथे ओ। पानी कहिथे, पानी, पानी। ओ दाई। अरे, अरे। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे। भागीरथी गंगा पानी कहिथे ओ दाई। भागीरथी गंगा ओ पानी कहिथे। भागीरथी गंगा ओ तोला पानी कहिथे ओ। भागीरथी गंगा पानी कहिथे ओ दाई। भागीरथी गंगा पानी कहिथे। वैशंपायन महाराज राजा जन्मेजय जी से कहने लगे, भैया जी, आवाज उठा। राजपाट द्रौपदी सहित पांडव पासा में हार गए। वाह भैया। दुर्योधन! अरे दुशासन! अरे जाओ! और जहाँ कहीं द्रौपदी मिले, हाँ भैया जी। अरे उनका बाल पकड़ के और भरे हुए दरबार समाज में हाँ भैया। नग्न अवस्था करके मृदंगा में बैठाए दो। चलो, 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 भाई रे। चलो, भैया, चलो, और द्रौपदी के चीर भरे सभा में खिंचाना। भरे सभा में खिंचाना। एक नहीं खिंचाय महाराज, नहीं खिंचाय। ये दई ले देखे, मैं अतका दिन हो गे बहिनी, ए गली खोर में रेंगा, तरिया नदिया जावा, फेर अइसन ढंग के महाभारत गवइया नहीं सुने रहेन दई। ए कहाँ महाभारत वाले, जाके पता करना चाहिए वो। लगाओ, लगाओ। ए भैया। हमन ले गे का हो? अई तुमन ल कथों गा। गोठिया। एकर महाभारत गावत रही ते मन कहाँ गिन हे गा? ये गे हे, अभी चढ़ोतरी बाचे हे, पाही तब जाही। आई। मैं भजन गात रहे, भैया खंजरी बजात रहे। तुही मन आरो गा? हे? ये दई, ये तुम्हर भजन ला सुने भैया, मैं तरिया जात हूँ ते लौट का होगा। हमर भजन जहाँ चालू हो जाथे, हाँ। ऑटोमेटिक सबके काम बुता बंद हो जाथे। बंद हो जाथे। भैया, ये तुम्हर भजन ला सुने ना, मोर अंग अंग में भींग गे भैया। भींग गे हमें। अइसा तुमन कोन डहर के कथों गा? मैं दादा डहर के, ये ममा डहर। ममा डहर के। ममा डहर के होथे। ये रख ममा डहर के। ए टुरा के मारे थर्रा। अब बताओ जी, नाच देखइया मोर दाई ददा हो, हाँ। मोर जनम घिना के मोर ददा घर। ददा घर। अउ तोर हा? अरे अर्जुंदा ममा घर। ममा घर अर्जुंदा में एकर जनम होइस। हाँ। अउ 60 हा? अरे जिहाँ जनम होइस तिहाँ। अच्छा, 60 होइस ते ओ जनम होइस हे नी, त ममा बाप नहीं होइस? होइस, होइस, कथे दाई हो। ममा घलो बाप कथे, ममा बाप होथे। बात मैं वइसा नहीं पूछा भैया, हाँ। तुम्हर कोन जिला ए कथों गा? तोर ह मुसवा बिला एकर छुछुआ बिला। यही ढोंढिया धर के निकाल। एक आजकल तो लागथे के। त मैं तो बने पूछत हों गा। आप बने पूछत हस। अई तुम्हर गाँव कोन गाँव ए, कहाँ जिला ए, कहिके कहात हों। अइसे साफ साफ शब्द में बोलना चाहिए। हमर गाँव ले कहे, ग्राम घिना, बालोद थाना। आई? अरे अर्जुंदा थाना रे। हाँ। अउ तहसील घलो का आजकल ऊंचे हो गे गुंडा। अइसे का? जिला बालोद के रहिया वो। ले भैया, तुम्हर परिचय बता डरे ना। हाँ, हाँ, हाँ। मैं अभी बस्ती का जात हों, बने संसियान ल कहूँ। हाँ, हाँ। हमर गाँव महाभारत आहे, 2 दिन में लगा ले। ओ सगरू कर जाबे, सगरू। ते हमर परिचय पत्र फूट डरे, तोर एको ठन नी हो। त का बता, हाँ। आधा रात के समय, हाँ। एक जवान लड़की, आई। रात के समय कहाँ जात हस? आई, मैं तो मंदिर जात हों भैया। बताओ जी, निको मला हो कथे भगवान के मंदिर खुला होही जी? जा पता लगा रे। सब बंद हो गे। सुनत हस भैया, हाँ। ये बड़े बड़े मंदिर रथे ना, हाँ। वहाँ तारा लग जाथे भैया। हाँ, हाँ। ये तरिया के पार में शिव जी के मंदिर हे ना, हाँ। वहाँ तारा नहीं। जान डारे नानचिन शंकर भगवान, नानचिन गौहा, आई तारा। भाई मन उपास रथे, सावन सम्मारी, हाँ। हैं? दूध शक्कर चढ़ाथे, हाँ। चढ़ाथे तहन कुकुर चाट चाट के चाटथे, कुकुर चढ़ाथस। त खुल्ला मंदिर त नी चाटही। उहिल बोल बे रे। कुकुर ले बड़े भगवान अउ कोन हे? नहीं अच्छा, भैया। हम ये का करने मंदिर जाते, कहाँ तो जास? हाँ। ए मोला समाचार बता, अभी चलत हे सीजन हा। हाँ। तोर बर बिहाव। मोर तो बिहाव अभी नहीं होय गा। मोर बिहाव अभी नहीं होय अब भैया। बता, मोर दाई ददा होय कर आधा उमर हो गे, एकर बिहाव नहीं होय। मैं जान डरे टूरी खइता हो। काबर खइता हो बर चंडाल? यहाँ जवानी में बिहाव नहीं होय, त अइसे रंग में सुनत हस भैया, मोर किस्मत में होही त एक दिन आबे करही गा। बर बिहाव होत मत होय, हमला का लेना देना। हाँ। लोग लइका के झन हे बता। लोग लइका के झन हे। लोग लइका के झन हे। सुंदर अगर मजा आथे भैया, मोर बर बिहाव नहीं होय गा, त लोग लइका के झन हे कथे रोगहा। मने पूछ। बिहाव नहीं होय लइका के ही रे। आहे। काकर आहे गा? ए, मला पूछ बैठे, या मला। बता दे जी, काकर आहे तेला। जइसन नहीं तइसन बोलथस यार। भैया, यहाँ चले आए कर। ले काकर आहे ले बता रे। हैं? तोन ले कबो भैया, दुनिया ल कबो त मार दी। हाँ। हमर दू झन सग बहिनी में। अरे दादा रे, तोला अइसने जानते त आज निकुम के बस्ती में तोर सामने में चेहरा नहीं दिखाते। सही बात बताए में कोई डर नहीं है। त हमर बहिनी मन के कइसन ढंग के? हैं? कइसन ढंग के? अरे, मैं नहीं रहा तोर संग। कइसन ढंग के? हाँ? बताए लगही। अई त बताबे त जानबो। मोर बड़े बहिनी के नाम सुनबे ना, हाँ। ठाड़ सुखा जाबे। कइसे का? इजगिजही मिजगिजही नो हे। त तोर बहिनी बड़े बहिनी के नाम ले सुन। हाँ। अंजनी। बिहाव हो रिसे? नहीं हो रिस भैया। हनुमान उड़ात अइसे। नहीं भैया, ओला तो वरदानी पुत्र दे रिस कथे गा। अच्छा, ओकर ह वरदानी, अउ दाई मन धर धर के बइठे ते मन माटी बना बना के बड़ा हे। नहीं भैया, सब अपन अपन किस्मत से आहे गा। सब वरदानी में आहे। हाँ। दूसरा बहिनी के नाम कुंती हे। भगवान सूर्यनारायण के श्राप में कुंवारी गर्भ में करण के जन्म करे हे। सुनती? सुनत हों भैया। हाँ, ओकर नाम होइस करण, हमर होइस मरण। ले भैया, तोरो मरण नहीं होय, मैं मंदिर जात हों, चल। नरियर ला फोरबे, प्रसाद खा खा। प्रसाद के सीजन चलत हे, कस। चल जान दे। भागीरथी गंगा। अरे! वो तोला। जय हो, जय हो, जय हो। पानी कहिथे वो। अरे, अरे। भागीरथी गंगा वो तोला। भीष्म पितामह के आए माता वो जगत जननी। अरे, अरे। भागीरथी गंगा।